बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अधु किलो ॻाढ़ियूं गजरूं धोई असां कद्दूकश करे रखंदासूं। पोइ इहे कद्दूकश थियल गजरूं असां हिक थांव में विझी उन जे मथां विझंदासूं 2 चमचा खंड जा, ज़री चुटकी लूण जी ऐं कुकिंग ऑइल तक़रीबन 1 खां 1.5 चमचो। पोइ हिन खे असां पाणी ख़ुश्क थियण ताईं भुञंदासूं। जेसिताईं गजरुनि जो पाणी ख़ुश्क थिए पोइ शामिलु कंदासूं असां सूजी तक़रीबन 2 चमचा। पोइ सूजी सां चङी तरह भुञंदासूं गजरुनि खे ऐं शामिलु कंदासूं अधु कोप खीर। पोइ इन्हनि खे खीर सां गॾु असां रधींदासूं एसिताईं ख़ुश्क कंदासूं जो गजरूं थांव जो तरो छॾे ॾियनि, ॾिसो सफ़ा साफ़ चंबड़ी वञनि। पोइ हिकिड़े पासे असां खीर रखंदासूं तक़रीबन 1 लीटर खीर ऐं थोरो खीर में असां तक़रीबन 1.5 चमचो वनीला कस्टर्ड मिलाए रखंदासूं। ही नंढा फोटा कुटे उन्हनि जी जेको पाउडर आहे असां गजरुनि में शामिलु कंदासूं ऐं हीउ जेको खीर असां कढ़ण लाइ रखियो, जॾहिं खीर गरम थिए त उन में कस्टर्ड जेको असां थोरे खीर में मिलाए रखियो उहो उन में शामिलु करे घाटे थियण ताईं पचाईंदासूं। हीअ असांजो गजरुनि जो तयारु थियल माओ थधो थी वियो आहे। इन खे असां शेप ॾेई गजर वांगुरु मथां पिस्तो लॻाईंदासूं। हे ॾिसो असां सभु ठाहे रखियूं आहिनि। पोइ जॾहिं कस्टर्ड घाटो थी वञे त गरम गरम कस्टर्ड में असां इहे गजर ठहियल नंढड़ियूं गजर जूं राणियूं असां कस्टर्ड में मिलाईंदासूं ऐं 2 टहिका लॻाराईंदासूं। 2 टहिका लॻण खां पोइ असां इन जे मथां लाहे थांव में पिस्ता विझंदासूं। तयारु आहे असांजी गजर राणी खीरणी। ज़ाइके में तमामु लज़ीज़ ऐं लाजवाब आहे। थधी ऐं गरम ॿई तरह असां खाई सघूं था।